हो गे ना, तो दिल के बात ला सती नहीं बताए भगवान ला। अउ ओकर स्वरूप ला लेके सती ह ओकर परीक्षा ले ले गे हे। आज से महात्मा मोर कतको भी कोई जन्म होय, लेकिन मोला पति स्वरूप में केवल महादेव जी हे। अउ यही देखो, राम कथा के अमृत तत्व ला मोला समझा देते। आज वही ला महादेव जी पार्वती ला कहत कि हे पार्वती, आज भरत के व्याकुलता ला देख करके वशिष्ठ जी ह भरत ला नानम प्रकार से समझाए। सोचि विप्र जो वेद विहीना, अउ तजि निज धर्म विषय लै लीना। ब्राह्मण कोन? ब्रह्म के। आज जेन प्रकार से देखो, भगवान राम जब वनवास में जात रहय, ऋष्यमूक पर्वत में सुग्रीव बइठे, देखथे दू झन धनुष बाण वाला एती आवत हे। हनुमान जी ला तुरंत भेजथे, जा तो हनुमान जी देख ओमन दू झन कोन आवत हे, बाली तो नहीं भेजे हमन ला मारे बर। हनुमान जी गे हावय तो का स्वरूप लेके गे हे? ब्राह्मण के रूप लेके गे हे। अउ जब ब्राह्मण के रूप लेकर के गे हे अउ दोनों झन आवत हे ओकर सामने में खड़ा होके, आप दोनों ला नमस्कार। नमस्कार कोन करिस? हनुमान जी करिस पहिली। भगवान समझ गे अतके बार में, ये ब्राह्मण के धर्म नो हे। देखो, हमर जीवन में हमन ला कोन प्रकार से अपन कर्म में दृढ़ रहना हे। यदि तैं ह बहरूपिया बन के रहिबे ना, तो वो रोल ला नहीं निभा सकत, जेन रोल ला तोला निभाना हे। आज हनुमान जी के जब नमस्कार पहिली करत देखे, भगवान समझ के मुस्कुरा दिस। कहिए विप्रवर, तो ब्राह्मण जी ह भगवान के चरण में गिर पड़े हे अउ अपन असली स्वरूप में आए हे। भगवान हाथ जोड़ के हनुमान जी ला उठाए हे अउ गले से लगाए हे। मैं तो एक जीव हूँ, मोर अज्ञानता हे, मैं आप ला नहीं पहचान सकेंव, लेकिन आप तो पहचानत रहे हो। आप अइसन काबर करे हो कि मोर परिचय आप पूछे हो, आप तो जानबूझ के पूछे हो। भगवान मा आज अतका बहुत सहज ढंग से हनुमान ला कहे कि हे हनुमान जी, जीव जेन हे अपन मूल स्वरूप ला ढक करके परमात्मा। भगवान यही बात ला हनुमान जी ला कहे कि हनुमान जी, जीवन में जब जब आप राज्य के राजा यदि नीति के अनुसार चलने वाला नहीं है, वो राज्य के समाप्त होए में कोई क्षण नहीं लगे, क्षण मात्र में वो राज्य ह नष्ट हो जाही। अउ जेहि न प्रजा प्रिय प्राण। पवन पुत्र के चरण कमल में अउ विशेष रूप से मैं मातृशक्ति के ये उपस्थिति ला प्रणाम करत हूँ। हमर ये देश रानी दुर्गावती, अवंती बाई लोधी, प्रतिभा पाटिल अउ बलिदानी महिला मन के देश हे। हम वो इतिहास ला जीथन। बारंबार मैं प्रणाम करते हूँ। आओ, भगवान मारुत नंदन के चरण कमल में एक बार। बोले बजरंग बली की। लाल